भारत के पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के 75वां जयंती सद्भावना दिवस बलौदाबाजार म घलो मनाए गइस। ए अवसर म जिला कार्यालय के सभागार म कलेक्टर कार्तिकेय गोयल अधिकारी अउ कर्मचारी मन ला जाति, संप्रदाय, क्षेत्र, धर्म अउ भाषा के भेदभाव किए बिना भावनात्मक एकता अउ सद्भावना बर काम करे के शपथ देवाइस। ए अवसर म अपर कलेक्टर, सीईओ, जिला पंचायत, एसडीएम, जनपद पंचायत सीईओ, नगरीय निकाय के सीएमओ, तहसीलदार, नायब तहसीलदार समेत सब्बो विभाग के जिला प्रमुख मौजूद रहिन। अभी बेरा एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।